ला चल जाबो, चल जाबो भैया, दरस करे ला चल जाबो। दरस करे ला चल जाबो। बोलो शंकर भगवान की जय हो। बोलो चंडी मैया की जय हो। आहा हा हा। आहा हा हा। विघ्न विनाशन गणपति, विनती करहूँ कर जोर। होहु प्रसन्न पुरवहु सकल मंजू मनोरथ मोर। हे भवानी शारदे, शरण में मोला लगा ले, नैया नौका मोरी मझधारी में हे दाई। दाई। अउ आके पार लगा दे। सरस्वती की वंदना। वंदना। पहले तुझे मनाऊं मैं। मनाऊं मैं। आके सभा में माँ। पहले शीश झुकाऊं मैं। ए संतराम, अब ले भला बता, अब इतने सुंदर दोनों भाई एकर आए हन, अब आके खड़ा होए हन, अउ 2 मिनट घलो नइ होए, ये टूरा सुतई ल देख। वाह रे सिंधा, संतराम, अरे, वाह रे नाक बजैया, अरे, अरे, एक तो तिही मर जाबे, असल मुही मार डरबे। अरे, का कहीं बताबे? ये दादा, ये दादा, ये दादा, ये दादा। अरे, का होगे? भैया, हाँ। मोला ये बड़ डर लागत हे भैया। का के तोला डर लागत हे? हाँ। संतराम, आय। अरे तोर संग में तो मैं हंव रे। हाँ। अउ मोर रहत ले तोला का डर हवे तेला तो बता। ये मन काबर आय तेला तो बता। संतराम, कइसे? ते एकदम लेड़गा हस रे। कइसे? अतेक बड़ बाढ़ गे हस, ओ नान लइका तक कर नी तोर। कइसे? ए मन काबर ते नी जानस? काबर आहे? ये कोन गाँव ए? ये हा। हाँ? हरेली। कोन गाँव ए? धन हरेली। अरे, हरेली वाला, अभी तक हरेली मनाय रे। हाँ? अरे, मात्र धनेली। अरे। धनेली। हाँ, हाँ, हाँ। आज का जानथस? का होइसे? पूर्णिमा मनाइसे। जय हो। साथ साथ मड़ई घलो होइसे। हाँ, हाँ। ओ उपलक्ष्य में ना, बिरकोनी वाले नाचा लगा हे। हाँ। तो जम्मो झन, अरे सोहन अउ संतराम के नाचा देखे बर आहे। ये मन नाचा देखे बर थोरे आय जी। तब काबर आहे रे? ये मन खा पी के हमर तमाशा देखे ला। ए, कस रे, ओतका दूरिहा घर ले आहस, ते मा तमाशा देखे बर आहस। लेन बता ना। लेन बता ना। संतराम, ओए। ते एकदम भकला हस यार। कइसे भैया? समझ में नइ करे? नहीं समझ पाए जी। संतराम देख। हाँ, हाँ। अभी सुंदर दोनों भाई करा हन। आए हन। आगे खड़ा होए हन। होए हन। जइसे मोर से बनिस ना, हाँ, हाँ। मैं सुंदर गोठियाए हंव। वाह भैया। जेन गोठ ला बहिनी मन, दाई मन, भैया मन सुनिस हे। हाँ, हाँ। अरे वइसने तहूं ल कहे गोठियाही कहिके, तोर मुंह ल जोहत रे पगला। याने को कोरा छोड़ दी कहिके। छोड़ दी कहिके। ए, कस रे, जेकर दर्शन करे बर आदमी गंगा जाथे, मथुरा जाथे, काशी जाथे, ते मन जूठा खवाबे रे। लेन बता ना। लेन बता ना। संतराम। ओए। वाजिम दे भकला हस यार। कइसे भैया? समझ में नइ करे? नहीं समझ पाए जी। संतराम। हाँ, हाँ। मैं तो अपन आप ल सहरावत हंव रे। हाँ। धन में आज भागे। भाग ला। जो कि अतका सुंदर गांव में आके ये जम्मो नर नारी के दर्शन ला पाए हन। पाए हन, अब्बड़ दिन में पाए हन, रोहू गाँव झन पाए हन। ए, लइका खेलइया, अच्छा बता, ओ भगवान ने भेजे काबर हे? दार भात खाए बर। हैं? दार भात खवइया। कइसे बात हे भाई? हाँ, हाँ। अरे दार भात खाए बिना हमर जीवन नइ चले। नइ चले। पर एक बात संतराम। का बात हे? वइसे तो हम सब झन ये सांसारिक मोह माया भुला सही बात हे। पर ये मोह माया के अलावा ना, हमर एक ठन कर्तव्य हे। का कर्तव्य हे? अरे हमर एक ठन फर्ज हे, जेन भगवान हमला ये दुनिया में भेजे ना, हाँ, हाँ। आज ही भगवान के नाम। वाह भैया। ओकरे गुणानुवाद करना। हाँ, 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 हाँ। आज ही भगवान के नाम ला मिले हो। जेला जम्मो झन सुनिस हे, हाँ, हाँ। उही भगवान के नाम ला तोला नइ कहिके तोर मुंह ल जोहत गे रे पगला। तब ओसने नइ कहते पगली। ए? कइसे मैं थोड़ा कहाथंव रे? ले फेर सुन। सुना। हाँ, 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 हाँ। हाँ, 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 हाँ। हाँ, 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 हाँ। वाह, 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 वाह। आज चित्रकूट के घाट में। अरे वाह, चित्रकूट के घाट में। भय संतन के भी। तुलसीदास चंदन घिसे, तब तिलक लेते रघुवीर। संतराम, आय? मैं अजीब तो एकदम लेड़गा होही कहात हे रे। नानमुन समझते हो क्या बेटा? या। पावर एक निका बढ़ गे का? ये संतराम। ओए। अभी जेन ते बात बतास ना। हाँ, हाँ। अरे जेन ते गोठ ला गोठियास ना। हाँ। अरे ये सब तो हर मोर शरीर के आठ रंग में पोही गे भाई। गऊ। हाँ यार, अरे बनती तो नाचे सुन। नानचन। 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 अब तो नहीं कहा। नहीं कहा यार। ले फिर सुन। सुना। आज ही घर के निकलती मा तोरा दादा मारे। कैसे, कैसे, कैसे? आज ही घर के निकलती मा तोरा दादा मारे। मोर दादा मारे। अउ बाहिरी मा तोरा भाई। घर के सुनता ला कोन बिगाड़े। अउ कोमा तोरा दाई। अरे! वाह रे पागल, अबे तोर छोटे भाई कहिके मोर संग में धर के नाने हो, वो आज मोर साथ में आके भरे समाज में मोर निंदा, मोर फजीता। ए संतराम, ओए। ते बाहिर हो। बाहरी दे। बाहरी दे, ते बाहिर नाने हो। त का मैं बाहर आंव? अरे साफ कर रहिया। हाँ। तोर ये सुरा टार। तोर ये बधिया ल टार। कस रे बधिया वाला? मैं सुराला। मैं बधिया ला। मैं सुराला। मैं बधिया ला। मैं सुराला। सुराला। अब तोला का कहां रे? भाटो का नवैहा। कस रे मैं तोला भाटो कहां? ओ। अरे। काय? तोरे मुख ला काला कर। कोयला दे। कोयला दे। मैं कोयला नाने हंव। त का मैं काला करंव? अरे मुख काला करइया। हाँ, हाँ। तोर तो मुख काला पहिली हो गे। अगर इज्जत चाहत हस ना, बेइज्जत चले जा। नहीं रखस। अरे जा बोल दो ना। अई राख लो ना गुड्डी के पप्पा। अरे ए, तो मैं भगा हाँ। अई, तुमन का कनी बात बर भड़क जथो जी। अरे यार, ते भड़के नहीं बात करत हस। ये दे, हाँ। नोनी नोनी के नंबर ह लगे रिहिस या। हाँ, काय के, काय के? अई, टूरी टूरी के नंबर ह नी लगे रिहिस हे। तब का हो गे रे? अब तो ना, हाँ। हम बाबू। अरे ए बेशर्मी नीलज, चले जा। मौसी, ये डौका बइहा गे। हा, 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 यहाँ का अच्छा नहीं पड़ा, हु देना थे। चले जा। पाछू बर पछताबे। काला तोर पछताहूं मैं हरे। अरे तो से कतो खड़े समझे। अई राख लेन टोपी वाले। अरे जा बोल देना। राख ले राजा। अरे जा ना। मैं का करी डारे हूँ दाई वो, मैं का करी डारे हूँ दाई वो, मैं का करी डारे हूँ ना। आहा! मोला बुढ़त काल निकालत हे, मैं ह का करी डारे। मोला बुढ़त काल निकालत हे, मैं ह का करी डारे। मोला बुढ़त काल निकालत हे, मैं ह का करी डारे। आहा! ये रोगहा आंसू घलो नइ गिरे दाई। आहा! अरे रोवइया, मैं तो रोना गाना सुनत हंव ना बाबू। अरे मोला तरस घलो आवत रे। अब वो सियान मन कहिथे घलो, जाने वाला काकरी ख्वाहिश ला पूरा कर दे कथे। अरे बता संतराम, तोर का ख्वाहिश रे? मैं जरूर पूरा करिहूं, बता। ते जइसने बूता करवाबे जोड़ी, मैं वइसने बूता करिहंव राजा। अच्छा, ये बात हे। अरे काय काय बूता जानथस रे, बता। ते कोनो मोला गोड़हा चपकेल कथे राजा, मार गुदेल गुदेल के चपक देतेंव जोड़ी। वाह रे सेवा करइया। ते कोनो मोला माथा ठोकेला कहिथे राजा, मार लोढ़ा म ठांय ठांय ठेस देतेंव जोड़ी। फेर मोला एके ठिन बात बर ढेरियासी लागथे राजा। कस रे, दू ठन बात ल बता डरे, अरे एक ठन अउ का बात चल बता डर। ते कोनो मोला लइका हो। चले जा, चले जा। नहीं रखोस। रख बड़ी करो। नहीं रखोस। रख बड़ी करो। रख बेटी ला। ताकि मैं फोकट में निकल जाऊं। कस रे, गलती तैं करबे, अब बिहतरी मोर से लेबे। अरे हाथ कहि देंव। तोला बिहतरी चाही। अरे हाथ कहि देंव। तोला बिहतरी चाही। मोला बिहतरी चाही। अरे मैं तोर गांव में आवत हंव अउ तोर को पूरा गांव भर के सकेला तेरे को जा। अइसे? जा। संग में नान के बेटा हक हक मारथस। तोला। वाह रे कराटा वाला। हमर बॉडी बन गे। वाह रे बॉडी बनइया। आवत मोला दू झन धरो। त सकजी बिचारा। अभीचे रमंज रमंज के मारहूं बेटा ला। ते आना रे। तोला बेटा। ते गोपालपुर में आबे। काय के हे? गोपालपुर में। तुंहर गांव के हस रे? हो। अरे आज के रात ला बीतन दे रे, अउ काली बड़े बिहनिया तुंहर गांव आवत हंव, तोर पूरा परिवार सकेल के रखबे। अरे तोर बर तो मोर एके झन बेटा काफी हे। अरे। ओए। रावण के के झन बेटा जानथस रे? रावण के बेटा अहिमानी रिहिस, जानथस? उही अहिमानी के कारण ओकर कुल में दिया बरे बांचिस रे। मोर बेटा कोई अरे गरे बेटा नो हे। का सत्यवादी पैदा करे हस रे? अभिमन्यु पैदा करे हों बेटा। हाँ? वाह रे अर्जुन, तोर अभिमन्यु ला चक्र बटोरे बर सिखोय हस रे। अरे यार, वो जनम अभिमन्यु किल्ला टोरे म अटक गे। अउ मोर बेटा ल अइसे सिखाय हंव, सात किल्ला एके बेर रट टोर दिही। जा, जा, जा। अरे जात हन, जा रे। अरे जात हन। अरे जवैया। ओए। जाते जाते बता के जा रे। हाँ। तोर बेटा के साल के हे रे? अरे बेटा ल छोड़, पहिली मोर नाती से निपट के बता। जा। अरे नाती वाला, के साल के तोर नाती हे रे? 6 महीना के मोर नाती। जा। पहले मोर सल मुकाबला कराही। अरे परिवार समेत वाला। हाँ। तोर में ताकत हे ना रे? भाग जा। आजा। भाग जा। ये दे भैया हो, हम बने बने तुंहर गांव कार्यक्रम देबो कहिके आय रहेन। अब हो गिन झगरा, एकर मोर नइ बने, मैं जात हंव मोर गांव, कार्यक्रम में डिफेंस होही, मरत ले मारहूं बेटा ला, या। छोड़हूं झन। ये चले। जल्दी काका, ये तो जाय बर चल दिही, अबे जेन बात बोले हे, अरे मोर ऊपर आ जाही, ये संतराम। आ भाई, अरे, आ, आ, आ। बलाय हे भैया। हाँ, मैं तोर बलाय हंव यार। ले बने करे भाई। अउ काबर बलाय जानथस रे? काबर जी? कस रे? हाँ। अतेक बार ते बात बोल के जात हस। हाँ। ते ह चल देबे। हाँ। ये बात के उत्तर मोला देना पड़ही। त नी देबे। अउ उत्तर कोनो मैं दे सकहूं? हाँ। ये जम्मो गांव भर के मन मोला मारही। अउ हम पल्ला भागबो। अच्छा तोर बने लागही रे। आय। का मोर इज्जत ला इज्जत नहीं समझे? अरे। का तोर इज्जत मोर इज्जत नो हे? अरे। मोर इज्जत तोर इज्जत नो हे का? अरे तोर दाई मोर दाई हे। हाँ यार। तोर मौसी मोर मौसी। हाँ। तोर लइका मोर लइका। हाँ। तोर भाई मोर भाई। तोर बाई मोर बाई। ए! कइसे होगे दादा? कस रे? मोर दाई तोर दाई होगे। होगे। मोर मौसी तोर मौसी। होगे। अरे मोर लोग लइका तोर लोग लइका। होगे। मोर भाई तोर भाई। होगे। अउ मोर बाई ह? सल्लुक में होगे। अरे, मोर बाई तोर बड़े भाभी हे, अउ बड़े भाभी हा माँ के समान, समझे? अरे बाप रे, सल्लुक में होगे तेला का करबो रे जी? ये जरा सोच समझ, संतराम। ए, छोटी बात ते नहीं समझे। छोटे से बात, मैं तो मैं, ये पूरा समाज समझे भाई। एक समय की बात हे भैया, वो समय की बात। जौन समय राम ला 14 बरस के बनवास होय। अरे वो त्रेता युग की बात। जइसे वन से सुमंत आथे अउ राजा दशरथ ला खबर बताथे, ए राजा दशरथ, तोर राम लला 14 बरस बनवास चल दिस कहे। ओतका ल सुनते ही दशरथ ब्रह्मधाम हो जाथे। इही ल केहेंव भैया, घर के निकलती मा तोर ददा मरे। वाह भाई वाह। आगे का सुंदर बात बताय रे। हाँ। कतका दूर ज्ञान के बात बताय। पर संतराम, वो दूसरा कहते का रे? जब सीता माई ला रावण हर के लेथे, सीता माई रावण, उस समय का होथे? लंका में लड़ाई होथे। लड़ाई के बाद? मेघनाथ लक्ष्मण के युद्ध होथे। उठइस शक्ति बाण। काय रे? मारिस धड़ाक। ये कार गिरत होही। कस रे काय? ये तो हमारा एक्शन। वाह, हर एक्शन वाला। तो बाहिर मा तोर भाई, घर के सुनता ला कोन बिगाड़े। अउ ओतको मा तोर दाई। भैया। हाँ भाई। यदि माता कैकई राम ला 14 बरस के बनवास नहीं देतिस। अरे कोन जनी दशरथ मरतिस का नी मरतिस संतराम? लक्ष्मण ला। अरे शक्ति बाण लगतिस का नी लगतिस? सीता ला। अरे वो पापी रावण हर देतिस का नी लगतिस? कोन बिगाड़िस? महतारी। आज ओकर महतारी हे। अरे हमरो महतारी हे। जेला वेद पुराण शास्त्र मानथे। ये संसार जेला गावत हे। वही बात ला बोले हंव भैया। पर संतराम। हाँ। सबसे बड़े महतारी कोन जानथस? कोन हे? अरे पगला, सबसे बड़े महतारी तो ना ये धरती माँ हरे। सही बात। आज तक के महतारी ला, अउ सही बात हे, ये महतारी मन ना बड़े मयारू अउ दयालु होथे। हाँ भैया। तब दुर्गा माँ के आरती मा एक ठन पंक्ति मा लिखाय घलो भाई। का लिखा हे? कि पूत कपूत सुनी परमाता, माता सुनी कुमाता। वाह भैया। अरे पुत्र मन कपूत हो जाथन, लेकिन माता मन कुमाता नहीं होय। नहीं होय। आज तक के महतारी ला, अरे चांटी से हाथी तक सब जीवन दान देवत हे। हाँ भैया। अउ जेकरे कोरा मा जनम धर के हन, तो फर्ज बनथे कि महतारी के सेवा अउ सेवा करे भलाई हे। एकरे सेती तो कहाथे भैया। का? चल माथ नवाबो संगी रे, चल माथ नवाबो संगी रे, मोर भारत भुइयां के माटी मा चल माथ नवाबो। चल माथ नवाबो। मोर भारत भुइयां के माटी मा चल माथ नवाबो। चल माथ नवाबो संगी रे। मोर भारत भुइयां के माटी मा चल माथ नवाबो। नवाबो। मोर भारत भुइयां के माटी मा चल माथ नवाबो। संतराम। हाँ भैया। ये मत कोन जानथस? कोन भैया? अरे पगला, आदमी हाथ दबे सब करके, कोन गंगा जाथे, कोन मसेर, कोन काशी जाथे। सही बात। पर जतका बइठे हवे ना, हमर बर चार धाम के बराबर। हाँ भैया। अरे कहाँ जाबे गंगा, कहाँ जाबे मथुरा, कहाँ जाबे तीरथ धाम। हाँ, हमर बर तो ये चारों धाम हे सोहन। ये जम्मो चारों धाम हे भाई। इही हमर बर गंगा काशी, इही हमर चारों धाम। ए बनवारी, इही हमर बर चारों धाम।